ऑपरेशन डोगरी शब्दें दा प्रोग्राम च थुआढ़ा स्वागत ऐ। मेरे सैह्‌योगी शमित मीर ते में देवेंद्र सिंह थुआढ़ा इस प्रोग्राम च स्वागत करने आं। हर रोज बक्खरे-बक्खरे जेह्ड़े शब्द अस डोगरी दे लेइयै थुआढ़े सामनै औन्ने न ते थुआढ़े कन्नै सांझा करने न। किश बिच गपशप बी लगदी ऐ ते अज्ज बी किश शब्द जेह्ड़ा शमी बीर होरें, शमी बीर गै दरअसल अस इ'नेंगी आखने कि चलो बिच शमी सर बी आखी छुड़ने न। ते इ'नें जेह्ड़ा अज्ज शब्द जेह्ड़ा लैते दा ऐ, ओह् बारे च दस्सङन थोह्ड़ा, ते फ्ही अग्गें जेह्ड़ी गल्लबात चलने। दविंदर जी, तुसें पैह्लें गै दिक्खी ओड़ो। अज्ज शब्द तुसें देना ऐ, ते की जे साढ़ा नांऽ पेई गेदा ऑपरेशन डोगरी शब्दें दा डाक्टर, ते एह् डाक्टर होर ऑपरेशन करङन, तुस शब्द जेह्ड़ा मर्जी आओ लेआओ, ते अस ओह्दा ऑपरेशन करी देगे। बिल्कुल, बिल्कुल, ठीक ऐ शमी जी, एह् खरी गल्ल, जेह्ड़ी खरी गल्ल कीती तुसें, बड़ी गै अच्छी कीती। लओ, ते मिगी लगदा चलो, हून एह्दे उप्पर थोह्ड़ा जेह्ड़ा विस्तार कन्नै दस्सी मिगी लगदा ऐ तुसें जेह्ड़ा हेर-फेर पाइयै ना, ते ओह् शब्द जेह्ड़ा तुसें मेरी डाक्टरी उप्पर ओह् कीता, चैलेंज कीता कि पैह्लें में शब्द तुप्पां, ते शब्द बी तुसें कन्नै गै बोली दित्ता। बिल्कुल। खरी। खरी, शब्द जेह्ड़ा खरी बोली दित्ता ऐ। ते एह्दा जेह्ड़ा हून विवरण जेह्ड़ा अस इसी ऑपरेशन करी दिन्ने आं। जेह्ड़ा ऑपरेशन हून शमी सर होर साढ़े करङन जी। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले साढ़े दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। दर्शको, कदें-कदें अस बिच गुआची जंदे आं कि एह् केह् करचै, कम्म बड्डे होई गेदे न। अस झिड़ी दे मेले दियां त्यारियां दिक्खन टुरी गेदे हे ते उत्थै थोह्ड़ी व्यवस्था होई गेदी ही। ते फ्ही साढ़ी ते दविंदर हुंदी त्यारी ऐ, जेकर झिड़ी दे मेले उप्पर बी इक टक्क अस लाइव तस्वीरां बी सांझियां करगे अस तुं'दे कन्नै, की जे उत्तर भारत दा सभनें थमां बड्डा मेला लगदा ऐ। ते गल्लें-गल्लें च इस करियै कि तुं'दे कोला अस क्षमा बी मंगने आं बिच-बिच, जे कुतै ओह् स्लिप होई जंदा ना, इ'यां ओह् आखदे ना, अद्धी छुट्टी सारी बज्जी जंदी ऐ, ते ओह् अस तुं'दे कोला माफी मंगने आं। खरी, खरी होएआ जि'यां अस, दविंदर जी, कुसै गी अपनी गल्ल कन्नै सैह्मत कराने दी कोशट करने आं ना, ते ओह् अगर साढ़ी गल्ल कन्नै सैह्मत होई जंदा ऐ, ते आखदे खरी। खरी मतलब कि अच्छा बी आखी दिंदे कि खरी। खरी इक होई गेआ कि जि'यां तुसें मिगी आखेआ, "शमी जी, तुसें कल ओह्कड़ा प्रोग्राम करना," में तुसेंगी आखना, "खरी।" खरी होएआ, उत्थै होएआ, खरी दा मतलब मन्नी लै, अच्छा जी। ते इक जि'यां हून तुस, अस गल्ल करा दे, "भैया, तूं इ'यां ओह् कम्म करियै आया ते उत्थै जाना ही जरूर, ते ओह् देई आया जंदे, खरी।" खरी मतलब एह् होएआ कि जि'यां अस सैह्मत होई गे इक दूए कन्नै, अंडरस्टैंड होई गेआ कि हां भाई, यस सर। जि'यां फौज बी आखदे, "नो सर" ते "यस सर", एह्दे च जि'यां साढ़े आखदे, "खरी।" ते खरी, शमी जी, इ'यां आखेआ ते है तुसें, सैह्मत ऐ, सैह्मत होई गेआ, मन्नी लैता, मन्नी लैता, में बी मन्नी लैता, खरी। लेकिन कुतै ना कुतै इ'यां बी लगदा कि खरी जेह्ड़ा शब्द ऐ, पीछा छुड़काने दा बी होंदा। हां जी, खरी ऐ, खरी। जी, हां, शमी, दविंदर होरें जि'यां इ'यां आखना ऐ, "शमी सर, कल असें एह् प्रोग्राम करना, असें उत्थै जाना ऐ।" अच्छा, शमी बी ओह् कुतै लग्गे दे होने कम्म। हां, ठीक ऐ, ठीक ऐ, खरी, खरी, खरी। तो जल्दबाजी च खरी इ'यां निकलदा कि ठीक ऐ, पीछा छुड़काना। थुआढ़ी गल्ल कन्नै में सैह्मत आं। केईं बारी केह् होंदा, जि'यां कोई प्रोग्राम करा दा होंदा ऐ ते ओह् थोह्ड़ी जैदा, जेह्ड़ी साढ़ी डोगरी च आखदे, तरी लगी पौंदा डोलन, ते जेह्ड़े दर्शकें गी ओह् पसंद निं आंदा ना, ते ओह् दर्शक ताड़ी बी मारने दा बी पता लग्गी जंदा कि एह् ताड़ी उसी नठाने आस्तै मारा दे न जां ओह्दी प्रशंसा करा दे न। ओह् ताड़ी होंदी, ओह् खामखा ओह् मारियै ना, ओह् थुआढ़ी ओह्कड़ी खरी आई इत्थै कि पिच्छै छड़ाना, ते उ'ऐ स्हाब उत्थै होंदा। ताड़ी दा बी दो मतलब, इक ताड़ी होई ओह्दी तरीफ करनी, ते इक ताड़ी, "जा भ्रावा, बड़ा बोर करी दित्ता तूं।" ते ओह् इत्थै बी खरी दे जेह्ड़े द'ऊं शब्द, जेह्ड़े द'ऊं अर्थ जेह्ड़े निकला करदे न। बिल्कुल, बिल्कुल। इक ते जेह्ड़ा सैह्मत, मन्नी लैता, दूआ जेह्ड़ा इग्नोर करना उसी, "खरी, खरी यरा, कल तूं मिगी मिलना ही 5 बजे जां 6 बजे, खरी यरा, खरी।" ओह् होएआ खरी कि अच्छा, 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 ठीक ऐ, ठीक ऐ, इ'यां डोला दा तरी। बड़ी अच्छी तुसें पकड़ेआ। ऑपरेशन ते में करा दा हा ते बिच्चों कैंची तुसें बी पकड़ी लेई। क्या बात ऐ। जरूरी ऐ भी, दिक्खो जी, इन्ने चिर थुआढ़े नै जेह्ड़ा कम्म करदे होए, थोह्ड़ा बहुत जेह्ड़ी नाड़ ऐ ते ओह् थोह्ड़ी अस बी पकड़ी लैन्ने। गलांदे ना खरबूजे गी। नेईं, नेईं, एह् गल्ल गलत ऐ। एह् खरी, खरी गै। तो दर्शको, बड़ा अच्छा लग्गा दा अज्ज दविंदर हुंदे कन्नै। दिक्खो, कोई बी प्रोग्राम ऐ, जेकर अस, साढ़ा एह् मेन मकसद ऐ कि अपने दर्शकें गी थोह्ड़ा जेहा एंटरटेनमेंट करना, थोह्ड़ियां खुशियां देनियां, थोह्ड़ी उं'दे कन्नै खुशियां सांझियां करनियां। ते जि'यां अस गलांदे रौंह्दे आं, दविंदर होर बी आखदे रौंह्दे, जेकर कुसै कोल शब्द ऐ, ते ओह् साढ़े कन्नै सांझा करी सकदा ऐ। ते अस उं'दा शब्द बी इत्थै बोलगे कि एह् शब्द उ'नें दित्ते दा ऐ ते उं'दा नांऽ बी बोलगे। जेकर ओह् बी साढ़े कन्नै शामल होना चांह्दे न, जि'यां में दविंदर हुंदे कन्नै जां दविंदर मेरे कन्नै ऐ ते अस दो करा दे आं, ते अस त्रिये उसी बी लेई सकने आं। ते जां दविंदर होर उं'दे कन्नै जां में उं'दे कन्नै बी गल्लबात करी सकने, ओह् बी साढ़े दर्शकें कन्नै रूबरू होई सकदे न। बिल्कुल, उ'नेंगी जेह्ड़ा अस इक जेह्ड़ा लाइव जोड़गे, इक लिंक दे जरिए उ'नेंगी लाइव जोड़गे ते अपनी जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् जेह्ड़ी सांझा करी सकदे न ते दर्शकें तक्कर ओह् पजाई सकदे न। साढ़े कन्नै ते गल्लबात चलनी गै होंदी, अपनी गल्ल बी ओह् जेह्ड़ी दर्शकें तक्कर बी पजाई सकदे न। ते इक गल्ल होर बी ऐ, सरकार तक्कर बी अपनी जेह्ड़ी मंग ओह् पजाई सकदे न, अगर कोई परेशानी होऐ, ओह् बी दस्सी सकदे न। ते शम्मी जी, हून जेह्ड़ा ऑपरेशन डोगरी शब्दें दा, एह्दे च मिगी लगदा इन्ना गै जेह्ड़ी गल्लबात करनी चाहिदी। ना कि हून समें होआ दा, 8:30 बजे बज्जी चुके दे न ते रात काफी होआ दी ऐ। ते इस करियै खरी, खरी, खरी। जै डुग्गर, जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।